एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। जम्मू कश्मीर सरकारै केंद्र शासित प्रदेश च भिड्ड पालन आह्ले सैक्टर च सकारात्मक तब्दीलियां आह्नने लेई न्यूजीलैंड कन्नै इक समझौते पर दस्तखत कीते न। मुक्ख सचिव होरें आखेआ जे जम्मू कश्मीर ई-गवर्नेंस आह्ले सरिस्ते आह्ली भेठा बड्डी गैंह पुट्टा करदा ऐ। उनें डिजिटल जेके, डिजिटल जिले ते डिजिटल पंचैत सरबंधी अभियान शुरू करोआया। जम्मू कश्मीर च कोविड दे नमें मामलें च कमी दर्ज कीती जा'रदी ऐ। कल कोविड दे 681 नमें मामले सामने आए ते चार मरीजें दी मौत होई। मुल्खै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 96.95 फीसद। देसै च अजें तक्कर कोविड शा बचाऽ आह्ले 171 करोड़ 28 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी नै हद्दबंदी कमीशन दी रिपोर्ट गी बड्डे पैमाने पर समीक्षा दी मंग करदे होई दोश लाया जे इस रिपोर्ट च जमीनी हालात ते भूगोलिक हकीकतें गी नजरअंदाज कीता गेआ ऐ। ते भारती रिजर्व बैंक दे गवर्नर होरें आखेआ ऐ जे भारत दुनिया दी बड्डी अर्थव्यवस्थाएं चा सब्भनें शा तेजिया कन्नै अग्गें बधा करदी अर्थव्यवस्था बनने दी दिशा च अग्रसर ऐ। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप ओमिक्रॉन करी चिंता बनी दी ऐ, तां अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे सौह्गे रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन। ते कन्नै गै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें सनें होरनें लोकें दे टीकाकरण च मदद करन। मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्रै सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, आपूं च 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाइयै रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड मतल्लक कुसै बी जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरां तफसील कन्नै। जम्मू कश्मीर सरकारै केंद्र शासित प्रदेश च भिड्ड पालन आह्ले सैक्टर च सकारात्मक तब्दीलियां आह्नने लेई न्यूजीलैंड कन्नै इक समझौते पर दस्तखत कीते न। दौनें मुल्खें बश्कार समझौतें पर दस्तखत लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी मौजूदगी च वर्चुअल तरीके राएं कीते गे। इस समझौते दा मुक्ख मकसद करसानें दी आमदन च सुधार आह्नना, शोध ते विकास दे कम्मै च टैक्नोलाजी गी मुंतकिल करना ते जम्मू कश्मीर दे भिड्ड उत्पादें दे गुण तत्वें च बाद्दा करना ऐ ते इनेंगी बक्ख-बक्ख बजारें तोड़ी पुज्ज हासल करोआना ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर ई-गवर्नेंस आह्ले सरिस्ते गी अपनाने आह्ली भेठा गैंह पुट्टा'रदा ऐ। उनें डिजिटल जेके, डिजिटल जिले ते डिजिटल पंचैत अभियान दी शुरुआत कीती। इसदी शुरुआत उनें बक्ख-बक्ख ई-गवर्नेंस आह्ले जतनें गी इक्कै मंच पर आह्नने ते जम्मू कश्मीर च सरिस्तें ते जीवन दे तौर तरीकें गी सखल्ला बनाने लेई कीता गेआ ऐ। उनें दस्सेआ जे बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ दित्ती जा'रदी 200 थमां बद्ध सेवां आनलाइन सरिस्ते राएं इक्कै मंच पर उपलब्ध होङन ते एह्दे कन्नै आम लोकें गी मतियां सारियां सरकारी सेवां उंदी टकोह्दी डिजिटल शनाख्त आह्ले IT राएं उपलब्ध रौह्ङन। जम्मू कश्मीर च कोविड दे मामलें च कमी आवा'रदी ऐ। पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे 681 नमें मामले सामने आए न। इसलै प्रदेश च 10,230 सक्रिय मामले न, जिंदा इलाज चला'रदा ऐ ते 2805 मरीज जेह्ड़े इस लागै थमां ग्रस्त हे, ओह् नरोए बी होए न। इस लागै थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर प्रदेश च 96.67 फीसद ऐ। तोआईं मुल्ख भरै च कोविड दे नरोए होने आह्लें दी दर होर बेहतर होइयै 96.95 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे 67,084 नमें मामले मुल्ख भरै थमां सामने आए न। पिछले 24 घैंटें दौरान कोविड करी 1241 लोकें दी मौत होने दी बी खबर ऐ। मुल्ख भरै च चलाए जा'रदे राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 171 करोड़ 28 लक्ख टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी नै हाल च गै आई दी हद्दबंदी कमीशन दी रिपोर्ट दी बड्डे पैमाने उप्पर समीक्षा करने दी मंग कीती ऐ। इक विज्ञप्ति च पार्टी नै दोश लाया जे हद्दबंदी कमीशन नै अपने कम्मै च गंभीर अनियमिततां बरतियां न ते रिपोर्ट दे मसौदे गी सार्वजनिक करने कोला पैह्ले एह्दी नमें सिरेआ समीक्षा कीती जानी लोड़चदी। पार्टी नै इब्बी आरोप लाया ऐ जे हद्दबंदी कमीशन दी रिपोर्ट च जमीनी हालात ते भूगोलिक असलियतें थमां संचार ते होर बी केई चीजें दी अनदिक्खी कीती गेई ऐ। पार्टी नै इस रिपोर्ट दी समीक्षा कीते जाने दी मंग कीती ऐ। भारतीय रिजर्व बैंक नै नीतिगत ब्याज दरें च कोई बदलाव नेईं कीता ऐ। मौद्रिक नीति समिति दे सर्वसम्मति कन्नै रेपो दर गी 4 फीसद पर बनाई रक्खने दा फैसला कीता ऐ। द्विमासिक मौद्रिक नीति समीक्षा बैठक मगरा रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें दस्सेआ जे बैंक दर ते मार्जिनल स्टैंडिंग फैसिलिटी, एमएसएफ दर च कोई बदलाव नेईं कीता गेआ। एह् 4.25 फीसद गै रौह्ग। रिवर्स रेपो रेट च बी कोई बदलाव नेईं करदे होई इसी 3.35 फीसद गै रक्खेआ गेआ ऐ। उनें 2021-22 दी जीडीपी दी विकास दर 9.2 ते 2022-23 च एह्दे 7.8 फीसद रौह्ने दी मेद दस्सी ऐ। उनें आक्खेआ जे भारत मती सारी अर्थव्यवस्थाएं च तेजिया कन्नै विकास करा'रदा ऐ। उनें आक्खेआ जे मौद्रिक नीति समिति नै अर्थव्यवस्था पर कोविड महामारी दे असर गी घट्ट करने, वृद्धि गी बनाई रक्खने ते मुद्रा स्फीति गी काबू रक्खने आस्तै मौजूदा नीतिगत दरें च बदलाव नेईं करने दा फैसला कीता ऐ। श्रम ते रोजगार मंत्री भूपेंद्र यादव होरें आक्खेआ जे पिछले 7 ब'रें च मुल्खै च संस्थागत रोजगार च 22 फीसद दा बाद्दा होआ ऐ। अज्ज राज्यसभा च एह् जानकारी दिंदे होई उनें आक्खेआ जे जुलाई सवां सितंबर 2021 दी तिमाही च रोजगार सर्वेक्षण दे दूए दौर च पता लग्गा ऐ जे कोविड करी पैदा चुनौतिएं दे बावजूद देसै च 2 लक्ख संस्थागत रोजगार पैदा होए न। उनें आक्खेआ जे सर्वेक्षण च इब्बी संकेत दित्ता गेआ ऐ जे माली ब'रे 2019-20 दौरान देसै च बेरोजगारी दी दर च कमी आई ऐ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवार बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नाएं दी घोशणा अगले रोज मंगलवार आह्ले बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन, तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै बी असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन, तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। आजादी का अमृत महोत्सव आह्ली पैह्लकदमी तैह्त जम्मू कश्मीर सरकार नै सैलसफा गी बढ़ावा दिंदे होई ते कन्नै गै युवाएं गी रोजगार दे मौके दिंदे होई 75 शा मते ग्राएं दी दशा च सुधार आह्नने दा निशाना मित्थे दा ऐ। इस पैह्लकदमी कन्नै खित्ते च ग्रामीण अर्थव्यवस्था गी बल थ्होग, युवाएं गी उद्यम कारखानादार बनाने च मदद हासल होग ते कम्म रोजगार दे केई सारे मौकें राएं महिलाएं दा सशक्तिकरण यकीनी बनी सकोग। इस पैह्लकदमी दा मकसद फिल्में दी शूटिंग गी बढ़ावा देना ते ग्राएं गी माली मदद उपलब्ध करोआना बी ऐ, तां जे ग्राएं दा टिकाऊ विकास यकीनी बनी सकै। पुंछ जिले च अज्ज नेड़े दे इक जंगलाती इलाके थमां बालन आह्ली लक्कड़ लेइयै घर परतोआ करदे 25 ब'रें दे इक माह्नू दी तलैह्टियै डिग्गने करी मौत होई गेई। ओह्दी पंछान उच्चड़ नाबाना दे रौह्ने आह्ले मंजूर हुसैन दे तौर पर कीती गेई ऐ। ओह्दे शव गी खीरी संस्कार लेई ओह्दे परिवार दे सपुर्द करी दित्ता गेआ। जम्मू कश्मीर गुलमर्ग दे उत्तरी हिस्से च अज्ज भुंचाल दे झटके मसूस कीते गे। रिक्टर पैमाने पर एह्दी तीव्रता 3.8 मापी गेई ऐ। भुंचाल दपैह्‌री कोई 12:45 बजे आया। उआं एह्दे च जानो माल दी नुकसान दी कोई खबर नेईं ऐ। सरकार नै आकाशवाणी दे उर्दू सेवा बंद करने दी खबरें दा खंडन कीता ऐ। राज्यसभा च अज्ज सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे आकाशवाणी राष्ट्रीय समाचार सेवा प्रभाग ते क्षेत्रीय समाचार इकाइयें थमां उर्दू खबरां प्रसारत करदा ऐ। उनें आखेआ जे हर रोज 15 घैंटे थमां मती अवधि दौरान उर्दू खबरां 32 आकाशवाणी चैनलें थमां प्रसारत कीतियां जंदियां न। उनें आखेआ जे आकाशवाणी दे 47 चैनलें पर हर रोज करीबन 22 घैंटे उर्दू कार्यक्रम प्रसारत हुंदे न ते 7 घैंटें दे म्हीने-म्हीने आह्ले कार्यक्रम बी हुंदे न। उधमपुर जिले दे खून ब्लाक च पौने आह्ले मोड़ा सोरथा ग्रां च अज्ज खुदाई दौरान इक प्राचीन मंदर दे अवशेष लब्भे न। ग्रां च इक तलाऽ दे निर्माण लेई मुकामी पंचायत पासेआ करोआए जा करदे खुदाई दे कम्म दौरान जमीं हेठा शिवलिंग, प्राचीन मंदर दे नींह पत्थर ते होर बी केई अवशेष लब्भे न। जिला प्रशासन पासेआ इस थाह्र गी सील करियै इस मामले गी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग कन्नै पुट्टेआ गेआ ऐ। जम्मू कश्मीर दे मते सारे इलाकें च मौसम साफ रेहा, पर किश उच्चियें धारें पर बर्फबारी होई ऐ। मौसम विभाग नै अगले 24 घैंटें दौरान मौसम शुष्क बने रौह्ने दा अनुमान जताया ऐ। जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली सिड़क पर दौनें पेठा दा गड्डियें दी आओजाई गी अज्ज खुल्ल दित्ती गेदी ही। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर सरकारै केंद्र शासित प्रदेश च भिड्ड पालन आह्ले सैक्टर च सकारात्मक तब्दीलियां आह्नने लेई न्यूजीलैंड कन्नै इक समझौते पर दस्तखत कीते न। मुक्ख सचिव होरें आखेआ जे जम्मू कश्मीर ई-गवर्नेंस आह्ले सरिस्ते आह्ली भेठा बड्डी गैंह पुट्टा करदा ऐ। उनें डिजिटल जेके, डिजिटल जिले ते डिजिटल पंचायत सरबंधी अभियान शुरू करोआया। जम्मू कश्मीर च कोविड दे नमें मामले च कमी दर्ज कीती जा'रदी ऐ। कल कोविड दे 681 नमें मामले सामने आए हे ते चार मरीजें दी मौत होई ही। मुल्खै च कोविड थमां ठीक होने आलें दी दर 96.95 फीसद होई गेई। देसै च अजें तोड़ी कोविड शा बचाऽ आले 171 करोड़ 28 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी नै हदबंदी कमीशन दी रिपोर्ट दी बड्डे पैमाने उप्पर समीक्षा दी मंग करदे होई दोश लाया ऐ जे इस रिपोर्ट च जमीनी हालात ते भौगोलिक हकीकतें गी नजरअंदाज कीता गेआ ऐ। ते भारती रिजर्व बैंक दे गवर्नर होरें आखेआ ऐ जे भारत दुनिया दी बड्डी अर्थव्यवस्थाएं चा सब्भनें शा तेजिया कन्नै अग्गे बधा करदी अर्थव्यवस्था बनने दी दिशा च अग्रसर ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।